बिहार में जंगल राज से मुक्ति कैनी, रंगदार और रंगदारी के दूर कैनी। जात पात के भेदभाव के जगह विकास के काज शुरू कैनी। हो बिहार में जंगल राज से मुक्ति कैनी, रंगदार और रंगदारी से दूर कैनी। जात पात के भेदभाव के जगह विकास के काज शुरू कैनी। बेटी बचाई बेटी पढ़ाई रौरे त अभियान बा। हो बेटी बचाई बेटी पढ़ाई रौरे त अभियान बा। भारत के आगे बढ़ावे में मोदी जी राउर नाम बा। माँ भारती के पुजारी जी के कोटि कोटि प्रणाम बा। भारत के आगे बढ़ावे में मोदी जी राउर नाम बा। मोदी जी राउर नाम बा।